दोस्तो, सर्दियें दे ध्याड़े ते फिर इ'यै नेहा कोई ग्रां होऐ जित्थै चमुखै चीड़ें दी परत धुंदी छां होऐ, चमुखै प्हाड़ होन और बिच इक एह् अलाव बले दा होऐ अग्गी दा, ते कन्नै बैठे दे होन सारे जी, ध्याड़ी ओह् दिक्खो किन्नी होंदी। म्हीना केह्ड़ा? ओह् आखदे लोह्ड़ी आह्ला म्हीना। ते लोह्ड़ी आह्ले म्हीने च अज्ज जरमाड़ा ग्रां दे बिच अस बैठे दे आं। इत्थै एह् परिवार दे कुछ रिश्तेदार लोक बैठे दे न, जिंदे च कुछ ऐसियां हस्तियां बी हैन जि'नेंगी तुस केईं चिरा दा रेडियो पर सुनदे आवा करदे न। अज्ज असेंगी मौका मिलेआ, अस बड़भागी आं कि अज्ज थुआढ़े सामनै उ'नेंगी लेई आवा करने आं। सीमा सैहगल होर न, बड़ी बुलंद आवाज साढ़े रेडियो दी, जि'नें रेडियो कश्मीर जम्मू जां साढ़ा नेशनल रेडियो जेह्ड़ा, ओह्दे च बी गाए दा। सीमा जी, पैह्लें तुं'दा ते मता मता में स्वागत करङ और धन्नवाद करङ उस कुदरत दा जिन्नै असेंगी अज्ज मौका दित्ता कि थुआढ़े कन्नै मलाटी कराई साढ़े इक कटोच साहब दी बजह कन्नै। ते इक में खाल्ली निक्का जेहा थुआढ़े कोला पैह्लें सनेहा उ'नें डोगरें बास्तै, जिस भाशा गी लेइयै तुसें बड़ी कोशश कीती, निक्की जेही बरेसा कोला तुसें डोगरी च गाना शुरू कीता, पर अज्ज डोगरे साढ़े डोगरी कोला मूंह मोड़ा करदे न। कोई सनेहा इक निक्का जेहा। में सारें कोला पैह्ले तुसें एह् आखना चाह्न्नी आं कि अज्ज जेह्ड़ा अस जरमाड़ा ग्रां च जेह्ड़े अस कट्ठे होए दे आं, ओह् कुस दी बदौलत होए दे आं? जी। साढ़े इक बड्डे शायर होए न, पदम सिंह देव निर्दोष होर। निर्दोष होर। जी। ते एह् उंदियां सपुत्री न। जी। इंदा नांऽ बी सीमा कटोच ऐ ते एह् ते कोइंसिडेंस कि मेरा नांऽ बी सीमा। जी। ते में आं यश शर्मा जी दी बेटी। जी। दोनों कवि बड़े ही अपने घनिष्ठ रेह् न, बड़े घनिष्ठ न। बहुत अच्छा लग्गेआ मिगी, जी, जिसलै उंदा द'ऊं विभूतियें दा नांऽ सुना करदा। बिल्कुल। जेह्ड़े में आखना भाई डोगरी बास्तै ते अज्ज बड़े लोक नांऽ जोड़ा दे न, भाई में डोगरी बास्तै एह् करा करना। हां। कोई जम्मू दी कुड़ी ते कोई फलाना डोगरा, पर जेह्ड़ी डोगरी बास्तै किश कीते दा ऐ, ओह् विभूतियां अज्ज बी चेता औंदियां न। मेरे स्हाबा कन्नै ओह् भीष्म पितामह न साढ़े डोगरी दे, जिंदा तुसें नांऽ लेआ। ते केह् सनेहा देना चांह्दे जेह्ड़े अज्ज बच्चे डोगरी बोलने कोला लुप्त होआ करदे? अज्ज डोगरी दा में जित्थै दिक्खा नी आं कि बड़ी बुरी दशा च। जि'यां अस, में ते सीमा अज्ज सैर करदे करदे पूरा इक सीन ऐ इक ग्रां, उत्थै जा दे हे ते निक्के निक्के बच्चे, "हेलो आंटी, नमस्ते।"